हम शिव जी की शिष्या शैलेंद्र गुप्ता, शिव जी की चरण में हमार प्रणाम। नीलम दीदी, हरेंद्र भैया के चरण में हमार प्रणाम। माता गौरा पार्वती जी की चरण में हमार प्रणाम। हम महाशिवरात्रि पे स्पेशल शिव चर्चा कथा लेके आइल बानी। रउरा लोगन इस शिव चर्चा कथा के अंत तक सुनेम लोगिन। हर हर महादेव, जय भोलेनाथ। कार्तिक गणेश की जय हो। हर हर शंभू, घर घर शंभू, जय जय भोलेनाथ। एक गांव में शिकारी चंद्रपाल रहत रहलेन। उस जंगल में जाके शिकार करके अपन घर के खर्चा वर्चा चलावस। उनकर पत्नी रहली आ दूगो छोट छोट लइका रहे लो। शिकारी चंद्रपाल सिंह एक साहूकार से कुछ कर्ज लेले रहलन। उ कर्ज ना चुकावत रहलन त साहूकार का कइलन कि उनकरा ऊपर FIR दर्ज लिखवा देलन। दर्ज लिखवैला के बाद पुलिस आइल लो। अब पुलिस इनकरा के पकड़ के लेके चल गई लो शिकारी के। अब शिकारी के पकड़ के ले जाता लो तो थाना में बहुत सुंदर और प्राचीन शिव जी के मंदिर रहे थाने के अंदर। अब थाना के अंदर शिव जी के मंदिर रहे। इनकरा के शिकारी के पकड़ ले गई लो पुलिस लो। जवना थाना के रूम में ई कैद भई रहलन, वही बगल में शिव जी के मंदिर रहे। जितना उमें कैदी लोग रहे उस शिव जी के बहुत धूमधाम से पूजा पाठ करो, भजन कीर्तन करो, शिव चर्चा कथा वथा कहो। उ थाना में पुलिस लोग भी पूजा पाठ करो। अब इनकर संजोग से जब ये पकड़ा के गई रहलन तो वो दिन महाशिवरात्रि के दिन रहे। अब महाशिवरात्रि वाले दिन के पूरा दिन शिव जी के भजन कीर्तन होत रहे, शिव चर्चा कथा होत रहे। वो पूरा दिन उनकरा सुने के मौका मिल गई, पूरा दिन सुन लेन। फिर शाम के बहसबाजी भइल आपस में तो साहूकार भी वजह पहुँचलन। साहूकार कहलन कि तारा कैसहू करके हमरा के कल कर्जा चुकावे के बाटे तारा। तो ई मान गइलन, कहलन कि ठीक बाटे। अब इतना तकले इनकरा मालूम हो गई कि हाँ शिव जी हर कोई के ऊपर कृपा करी ले। काहे कि वो टाइम में तो जब बाहर रहलन, जेल के बाहर रहलन, तो इनकरा कोनो टेंशन रहे। जंगल में जा जीव जंतु के मार के ओकरा के चमड़ी ओड़ी मांस वांस बेच के चमड़ी उमड़ी मांस वांस बेच के कुछ पैसा वैसा मिलो तो ओकरा वो पैसा के अनाज उनाज ले आके अपन घर के 2 वक्त के रोटी के इंतजाम करस। लेकिन जब मंदिर में कैद होके अइलेन तो मंदिर के अंदर शिव जी के चर्चा होखो, कथा होखो, भजन कीर्तन होखो, वो सुनला के बाद इनकर मन बिल्कुल बदल गईल। मन इतना बदल गईल कि साहूकार कहलन कि तारा कल पैसा देवे के बाटे, हमार कर्ज चुकावे के बा तारा। तो मान गइलन, कहलन कि ठीक बा हम चुका देम कल। काहे कि जानत लन कि शिव जी के महिमा से इनकर साहूकार के जौन हम कर्ज लेले बानी वो चुकती हो जाई। उहे शाम के टाइम ये छुटलेन तो वजह से अब कहलन कि हम घरे नहीं जातानी सीधे जंगल में, जंगल से कुछ लकड़ी उकड़ी लेके आएम और बेच के
राशन पताई लेके आए। काहे कि 1-1.5 घंटा का टाइम रहे, तो 1-1.5 घंटा के टाइम के अंदर में जंगल में चल गए। अब जंगल जात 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 काफी दूर गईला के बाद जैसे घनघोर जंगल में जीव जंतु पशु पक्षी के आवाज सुनाई देलक, तो जंगल में ही घुस गईलन। अब जैसे घुसत रहन त शाम के तो जेल से छुटले रहलन। अब बिल्कुल रात हो गई। अब रात हो गई, अब वह वजह से बहुत ही टेंशन में रह लगलन गुरु बहिना लोगिन। टेंशन में रहते रहते कहलन कि अब रात बिरात की कहाँ जाइल जाओ, घनघोर जंगल बा, बाघ चीता इस जंगल में दहाड़ा तरसन, अब कहाँ जाइल जाओ। अब सोचते सोचते एगो पेड़ रहे, पेड़ पर चढ़ गईलन। पेड़वे के बगल में नदी रहे, नदी में से 1 लोटा जल भरलन आ पेड़ पर चढ़ गईलन। रसरी से 1 लोटा जल के ही टांग देलन, पेड़ पे आराम से बैठ गईलन। कहलन कि यही जा रात गुजारल जाओ, रात में हो ना हो कौनो जीव जंतु तो अइबे करी, जीव जंतु के मार दिया, शिकार कर लिया, या शिकार कैला के बाद कल सवेरे घरे चलल जाई, घरे चलल जाई। तो वही जंगल पे बैठ गईलन। जैसे कुछ रात बीतता तो वो नदी में पानी पिए गर्भवती हिरन अइली। हिरन पानी पियत रहली जब तक ले ई शिकारी भानु प्रताप सिंह तीर साध देलन। अब तीर साध देलन, जब तक ले तीर साधत रहन तो ऊपर से जौना पेड़ पे चढ़ल उ पेड़ रहे बेलपत्र के। जैसे ही तीर साधत रहन हिरन के मारे खातिर, तो जौन जल के लोटिया रहे उ छलक गईल। छलकला के बाद नीचे गिरल, कुछ पत्ता बेलपत्र के नीचे गिरल। जैसे नीचे गिरता तो वही नीचे शिव जी के शिवलिंग रहे, और कुछ जंगल पताई से ढक गई रहे। शिव जी के ऊपर जल और शिव जी के ऊपर जल और कुछ बेलपत्री गिरल। तब जल और बेलपत्र गिरल तो हिरन चौक के इधर उधर देखा तरी, ऊपर देखा तरी, तो शिकारी तीर सधले बड़न। तो शिकारी से हिरन कहा तरी कि देख, हमरा के जान से मत मार, आजकल में अभी अभी हमार बच्चा होखे वाला बा, हम गर्भवती बानी, हम बच्चा दे के फिर यही जगह आ जाम, तू हमरा के जान से मार दी है। तो शिकारी कहलन ठीक बटे, जा कोनो बात नहीं खे। अभी चल गईली हिरन, केहू जाके जंगल में बैठ उठ के बच्चा दे देली। फिर देखा तारन शिकारी, कुछ देर बाद एक और हिरन आवतारी। तो जैसे वो हिरन आवतारी पानी पिए तरी, जब तक ले ई तीर साधा तारन, जब तक ले नीचे बेलपत्री गिरल और कुछ जल गिर गईल शिवलिंग के, शिव जी के शिवलिंग पे। और जब तक ले वो हिरन, तो हिरन कहे लागल लेन कि तू हमरा के जान से मत मार, हमार पत्नी हेरा गईल बड़ी, हम उनकरा के ढूंढतानी, और जैसे ढूंढ लेम, ढूंढ के हम फिर वापस आ जाएम तारा लगे, तब हमरा के जान से मार दिया। तो फिर उस शिकारी मन में तसल्ली लेके कहलन कि ठीक बा, तू जा। अब 2 बार शिव जी के ऊपर रात में जल और बेलपत्री चढ़ा देलन। फिर कुछ देर बाद तीसरा बार देखा तरन कि
हिरन आ दूगो उनकर छोटी छोटी बच्चा साथ में आई लो, जल पियता लो नदी से, जब तक ले फिर तीर साधले बड़न। और जैसे तीर साधा तारन जब तक ले उनकरा लोटिया से जल छलक गईल आ 2-3 गो शिव जी के बेलपत्री शिव जी के ऊपर चढ़ गईल। इतना ही देख के अब हिरन इन्होंने देखा तारी, फिर ऊपर देखा तारी पेड़ पे त शिकारी बैठल बड़न। अब शिकारी बैठल बड़न त शिकारी से ही का कहे लगली कि देखी हमर स्वामी जी खो गईल बानी, हम स्वामी जी के ढूंढ के आ दूगो छोट छोट लइका बालो वो लोग के हम दे देहब, आ तब हम वापस आके फिर तू हमरा के जान से मार दीह। त ई कहतरन शिकारी भाई कि ना, हमरा के तू चुतिया समझता रहू, जितना सामने शिकारी आवेला तो छोड़ल ना जाला, मार देहल जाला। त ई केतनो सोच पैरवी कैली त ई मान गईलन। अब मानला के बाद त कहलन कि ठीक बाटे, तू जा, कोनो बात नहीं है, वापस आ जाई है। त ऐसे ही पूरा रात जाग गईलन। 3 बार शिव जी के ऊपर जल अर्पित हो गईल और अब सुबह के टाइम रहे, जब तक ले हो जाएगो हिरन अइलन आ उ पानी पिए लगलन। पियत रहलन पानी, जब तक ले ई तीर साधलन। तीर साधते ही तुरंत कुछ पत्ता गिर गईल और जल गिर गईल शिव जी के चरण में। जब तक ले हिरन के उ शोर सुनाई देता तो ऊपर नीचे देखे लगलन। तो ऊपर देखा तरहन कि मनुष्य पेड़ पर बैठल बाटे। तो कहे लगलन कि हे शिकारी भाई, तू हमरा के अभी जान से तू मत मारा, हमार पूरा परिवार भुला गईल बाटे, मिलत नहीं खे। यदि तू उ परिवार के मार देले होखब तो हमरो के मार द, ई जिंदगी के का होई। आ ना मरले होखब तो कोनो बात नहीं खे, थोड़ा दिन के लिए बकस द, हम फिर यही दरबार में, यही जंगल में हम आ जाए, तू हमरा के मार दी है। तो वजह से ही हिरन चल देहलन। और जात पूरा परिवार मिल गईल लो। अब पूरा परिवार मिल गईल लो। मिलला के बाद वापस आवता लोग, जितना इनकर हिरन के पूरा परिवार रहे इनकर आगे आके खड़ा हो गईल लो। कहे लागल कोनो बात नहीं है, तू हमरा के जान से मार दा। अब इतना बात सुनते ही शिकारी शौक में पड़ गईलन और उनका हाथ से दाब और छाता नीचे गिर गईल। अब नीचे गिरला के बाद वो बिल्कुल शांत स्वभाव में रहे लगलन। ऐसे ही नीचे गिर गईल। जो भी बा, इतना शिव जी के दिन में उपवास रहलन, शिव चर्चा कथा भजन कीर्तन सुनबे कैलन। रात में वो जाग गईलन। अब जागला के बाद शिव जी के जैसे नजर खोला तनी, यानी हिमालय पर्वत पे रहनी, नजर खोलनी तो देखा तनी कि हमार शिष्या अभी तक ले खाना नहीं खैले। तो तुरंत साधु के वेश में गईनी आ तुरंत खाना वाना खियनी। खाना खियला के बाद जैसे
वह नदी और पेड़ के नीचे पूरा हिरन के परिवार पूरा आ गई इनका सामने। लकड़ी शिकारी के सामने आके खड़ा हो गई। लोग कहे लागल कोनो बात नहीं है, तू जान से हमरा के मार द, कोनो बात नहीं खे। अब इतना सुनते ही काहे कि दिन में तो शिव चर्चा कथा भजन कीर्तन सुन ही रहलन, रात में भी जागले जागले उनकर पूजा पाठ भी हो गई। सुबह के पूजा पाठ भइल, सुबह के पूजा पाठ भइल। अब इतने देखते ही शिव जी पार्वती जी से कहे लगनी, हिमालय पर्वत पर बैठा रहनी, कहे लगनी कि देखा हमार इन भक्त केहू भूखा अभी शिकारी इतना ही हिरन के वचन के वादा देख के बहुत खुश भइलन। खुश भइला के बाद उनका हाथ से ऑटोमेटिक धनुष और तीर गिर गई नीचे। गिरला के बाद वो ये लोग के धन्यवाद देहलन। और ओकरा बाद वजह से आगे बढ़त रहन तो देखत रहन कि साधु के भेष में शिव जी आइल बानी, साधु के भेष में बानी। अब साधु के भेष में बानी तो वो कहे लगलन कि शिवरात्रि में, महाशिवरात्रि में कुछ हमरा के दान दे द हमरा के कुछ। अभी इतना सुनते ही शिकारी उस साधु बाबा के आराम से साथ में ले गईलन, होटल पे बैठा के खियलन वैलन, और ओकरा बाद जाए देहलन। अब जैसे होटल पे खियावा के जाए के कहत रहन तो देखत रहन को सदैव शिव जी वजह खड़ा बानी। अब शिव जी खड़ा बानी देखते ही तुरंत शिव जी के चरण में गिर गईलन आ माफ़ी मांगे लगलन। तो शिव जी भी आशीर्वाद देहनी। हम कहानी के यही अंत करतानी। हमार कहानी तोरा लोग के अच्छा लगल हो कि तो लाइक करम, शेयर करम, सब्सक्राइब करम, कमेंट में हर हर महादेव जरूर से जरूर लिखम लोगिन।